जिंदगी की हर ख्वाहिश और हर हाजत पूरी होगी अगर आप फ़र्ज़ नमाज के बाद ये दुआएं पढ़ते हैं। तो आइए इन दुआओं को हमारे साथ साथ पढ़ने की कोशिश करें और तवज्जो से सुनें। अस्तग़फिरुल्लाह वस्अलुहु तौबह, अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैहि, सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, अस्तग़फिरुल्लाह व अतूबु इलैहि, अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल अऊज़ु बिरब्बिन नास, मलिकिन नास, इलाहिन नास, मिन शर्रिल वस्वासिल खन्नास, अल्लज़ी युवस्विसु फ़ी सुदूरिन नास, मिनल जिन्नति वन नास। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल अऊज़ु बिरब्बिल फ़लक़, मिन शर्रि मा ख़लक़, व मिन शर्रि गासिक़िन इज़ा वक़ब, व मिन शर्रि नफ़्फ़ासाति फ़िल उक़द, व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहु ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम, ला तअख़ुज़ुहु सिनतुन वला नौम, लहू मा फ़िस समावाति व मा फ़िल अर्ज़, मन ज़ल्लज़ी यशफ़अु इन्दहु इल्ला बिइज़्निहि, यअलमु मा बैन अयदीहिम व मा ख़ल्फ़हुम, वला युहीतून बिशैइन मिन इल्मिही इल्ला बिमा शाअ, वसिअ कुर्सियुहुस समावाति वल अर्ज़, वला यऊदुहु हिफ्ज़ुहुमा व हुवल अलिय्युल अज़ीम। सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, सुब्हानल्लाहिल अज़ीम व बिहम्दिहि, अस्तग़फिरुल्लाह। इज़ा जाअ नस्रुल्लाहि वल फ़त्ह, व रअयतन नास यदख़ुलून फ़ी दीनिल्लाहि अफ़वाजा, फसब्बिह बिहम्दि रब्बिका वस्तग़फिरहु, इन्नहु कान तव्वाबा। ला इलाहा इल्लल्लाहुल हलीमुल करीम, हस्बुनल्लाहु व निअमल वकील। ला इलाहा इल्ला अंत सुब्हानक इन्नी कुन्तु मिनज़ ज़ालिमीन। अस्तग़फिरुल्लाह वस्अलुहु तौबह, अस्तग़फिरुल्लाह रब्बी व अतूबु इलैहि, सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि, अस्तग़फिरुल्लाह व अतूबु इलैहि, अस्तग़फिरुल्लाह रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन व अतूबु इलैहि, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ुल अऊज़ु बिरब्बिन नास,
ملك الناس إله الناس من شر الوسواس الخناس الذي يوسوس في صدور الناس من الجنة والناس. بسم الله الرحمن الرحيم. قل أعوذ برب الفلق من شر ما خلق ومن شر غاسق إذا وقب ومن شر النفاسات في العقد ومن شر حاسد إذا حسد. بسم الله الرحمن الرحيم. الله لا إله إلا هو الحي القيوم لا تأخذه سنة ولا نوم له ما في السماوات وما في الأرض. من ذا الذي يشفع عنده إلا بإذنه يعلم ما بين أيديهم وما خلفهم ولا يحيطون بشيء من علمه إلا بما شاء وسع كرسيه السماوات والأرض ولا يؤوده حفظهما وهو العلي العظيم. سبحان الله وبحمده سبحان الله العظيم وبحمده أستغفر الله. إذا جاء نصر الله والفتح ورأيت الناس يدخلون في دين الله أفواجا فسبح بحمد ربك واستغفره إنه كان توابا. لا إله إلا الله الحليم الكريم حسبنا الله ونعم الوكيل. لا إله إلا أنت سبحانك إني كنت من الظالمين.